जय जोहार संगवारी हो, ये जो आप मन ला दिखत हे, ये ह ना कोई केक हरे, ना ही कोई ये पुडिंग हरे, ये हरे प्योर दूध। बस मैं ह एला थोड़ा से अलग तरीका से बनाए हों। ये बहुत ही अच्छा से बन के तैयार होए। त एला बनाए बर मैं ले हों 1 लीटर प्योर दूध। मीठा अनुसार एमे मैं ह डाले हों गुड़ ला। अउ प्योर ला ज़्यादातर गुड़ में एकर सेती बनाए जाथे कि प्योर दूध अधिकतर हमन ला ठंडी के समय ज़्यादा मिलथे। अउ जो गुड़ हे ठंडी के समय में हमर शरीर में बहुत ही अच्छा काम करथे। अउ प्योर ह तो ऐसे ही पौष्टिक के चीज़ हरे, फिर गुड़ के साथ प्योर के स्वाद ह ज़्यादा अच्छा आथे, एकर सेती मैं ह ज़्यादातर गुड़ के साथ ही बनाथों। फिर एमे इलायची पाउडर डाल के मिलाए हों अउ दूध ला केक कंटेनर में डाल दे हों, कढ़ाई में पानी डाले हों अउ केक कंटेनर ला डाल दे हों, ढक के एला तेज आंच में 20 मिनट बर पकाए हों। अउ 20 मिनट बाद ये ह बहुत अच्छा से जम गे हे। चाकू गड़ा के देखें तो एकदम साफ हे, मतलब अच्छा से ह जम के तैयार हो गे। ठंडा होए के बाद बर्तन से एला निकाल ले होबो, अउ ठंडा होए के बाद ही एला निकालना हे कोई भी बर्तन से, नहीं तो ये ह नीचे से चिपक जाथे। ओकर बाद एला कतरा कतरा में मैं ह काट ले हों।